नमस्कार प्रणाम, हम राघवेंद्र। स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। देश भर में कुछ महीना बाद ही लोकसभा का चुनाव होखे वाला बाटे। बीजेपी के हरौले के उद्देश्य से 28 दल साथ आइल बाना और इंडिया नामक गठबंधन बनावल गईल। विपक्ष की रणनीति बीजेपी के खिलाफ एगो साझा उम्मीदवार देले के बाटे। ऐसे में आगामी चुनाव दिलचस्प हो गईल बा। यूपी का सबसे ज्यादा 80 लोकसभा का सीट बाटे। इहे वजह बाटे कि सियासत में कहल जाला कि सत्ता का रास्ता यूपी से होके ही गुजरेला। यूपी की अहमियत का अंदाजा ये बात से भी लगावल जा सकेला कि खुद प्रधानमंत्री नरेंद्र मोदी वाराणसी से 2 बार से सांसद बाना। आम चुनाव के लेके एगो सर्वे सामने आयल बाटे। सी वोटर के सर्वे में बतावल गईल बाटे कि लोकसभा चुनाव में उत्तर प्रदेश में कौने पार्टी की कितना सीट मिली। उत्तर प्रदेश में बीजेपी के नेतृत्व वाला एनडीए गठबंधन के एक बार फिर से बम्पर सीट मिल सकेला, यानी कि बीजेपी का फिर से प्रदेश में डंका बजले का संभावना बाटे। एनडीए गठबंधन के प्रदेश में 73 से 75 सीट मिलने का अनुमान बा, जबकि इंडिया अलायंस में चुनाव लड़ रहल कांग्रेस एसपी के महज 4 से 6 सीट तक का ही अनुमान जतावल गईल बाटे। तो बसपा का बात कल जाओ तो 0 से 2 सीट पार्टी के मिल सकेला। वहीं वोट फीसदी का अगर बात कल जाओ तो एनडीए के सबसे ज्यादा 49% वोट हासिल हो सकेला। चुनावी सर्वे में बतावल गईल कि कांग्रेस और एसपी वाले इंडिया अलायंस में यूपी में 35% वोट मिल सकेला और एनडीए के बाद सबसे ज्यादा वोट प्रतिशत जात हुए दिख रहा बाटे। एकरे अलावा बसपा के 5% और अन्य के खाता में 11% वोट मिलने का अनुमान बा। ये ओपिनियन पोल के करा समय 13,000 से ज्यादा लोग से बातचीत कल गई। खास बात ई बा कि देश के सभी 543 सीटन पर इस सर्वे कल गई बाटे। 15 दिसंबर से 21 दिसंबर के बीच सी वोटर द्वारा एक सर्वे के पूरा कल गई बा। फिलहाल ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।